भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हस्तिनापुरी, हस्तिनापुरी, आवा ना लागे भीमसेन। आवा ना लागे भीमसेन। माता कुंती, माता कुंती, आनंद होगे भैया। आनंद होगे भैया। माता कुंती, माता कुंती, आनंद होगे भैया। आनंद होगे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भीमसेन जइसे वापस आइस हे, खुश होगे, फलदान करके आव, फलदान कर देंव, अउ अब्बड़ सुंदर हे छोकरी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फोटू वोटू लाने हस गा? कथे, हाँ, अब्बड़ सुंदर, ये दे, कतक सुंदर हे। पवन कुमारी ये दे गा, उधर ही फोटोग्राफर रहेन ते देखात हंव। कतक सुंदर, लक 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 रूप बरत। हाँ। पवन कुमारी नाम हे वो, अग्नि गा। अब आगी ल कइसे पार करे बेटा? कथे, वाटे टांगी डौड़ डौड़ देंव किहिस वा। एक एक पांव नहक देंव। ये सब बइठे रहंय, ओतकी जुवार, हाँ, अर्जुन कहे लगे, तब सब ठीक ठीक होइस भैया? कथे, हाँ होइस अर्जुन। त कहीं नहीं मंगाइन जी, वाह, चढ़ाव मंगाय हे, चढ़ाव। कइसे? तीन झन डांसर मंगाय हे कहा। त कहाँ के? कहाँ के डांसर? हमर गांव के? कइसे, देवलोक के? हाँ, हाँ। अब नी जानों बाबा कहाँ के ते। नाव बताइस हे जी, अइसे किहिस गा। त काय काय नाव हे? कथे हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। ये अइसे किहिस तब तो अर्जुन जानत रहय ओला ददा। मुड़ी ल धर के बइठ गे अर्जुन हा। अउ कइसे किहिन हे? वाह, ये तीनों डांसर ला नी लानबे, तोर बरात ला नी परघायन किहिस। अउ लेग जाबे वापस किहिस। मैं हव कहि देंव, अइसे कहाथे भीमसेन। त कहाँ रथे तेला जानथस? अब कहाँचो होही भई, कोनो पार्टी के नचकारिन होही। ये पार्टी माल्टी के नी होय, त कइसे? वह नागलोक के कन्या ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भंवर पार राजा, अब भूरी नागी, ओकरे बेटी हे। हाँ, कोन हा? ये हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, भीमसेन कथे, हम का जानन दादा, वो कोनो डांसर होही कहिके, हव कहि पारे। एक काम कर, ओला लाने नी सकन, ये बिहाव कैंसिल करो किहिस गा। कोन नागलोक जाही लाने बर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन मुड़ी ल धर के बइठे, मैं हव कहिके आ गे हंव गा। अउ पांचों पांडव भीमसेन मोर नाव हे केहे हंव। अब बचन हा अधूरा हो जाही त हमर कुल के बदनाम होही जी। कहिके सबो झन मुड़ी ल धर के बइठे हे। युधिष्ठिर कथे, बिना सोचे समझे, जानस नहीं तइसने ल हव हव कहिके आ जाथस। अब का करों जी, हव कहि देंव, कोनो डांसर होही कहिके। अउ सबो झन मुड़ी ल धर के बइठे हे। ओतकी जुवार अभिमन्यु पहुंचे लग गे उहां। त गा अर्जुन के बेटा अभिमन्यु, ए मन मुड़ी ल धर के बइठे हे ददा। गुनउल होगे ना, पांचों पांडव ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, पांचों पांडव ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुनेल पड़ गे ना। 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 गुनउल होगे ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल। डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अभिमन्यु ओतकी जुवार पहुंचे लगे, पांचों पांडव मन मुड़ी ल धर के बइठे रहा, तब अभिमन्यु आके युधिष्ठिर ल पांव परत हे, "प्रणाम बड़े पिताजी।" खुशी रह नी किहिस गा। अब भीमसेन कर गिस, "पांव परत हों बड़े पिताजी।" अर्जुन ल पांव परिस, "प्रणाम पिताजी।" ओकर कका मन ल पांव परिस, चीट न पोट। अभिमन्यु देखिस तब कथे, "कन्हो डहर के नहवन नेवता आहे गा?" अइसे किहिस, "नहवन नेवता आहे, त काबर चुपे हवो?" भीमसेन कथे, "ते कइसे गोठियाथस बेटा? त सब झन ल पांव परे, त एको झन तो खुशी रह कथे। का होगे, का चिंता हे तेला बता।" अइसे किहिस गा, "अब का बताबो बेटा, हे नी? त वो पुत्र का काम के?" हाँ, पिताजी, जे अपन माता पिता के दुख के हरण नी करिस। कइसे? का बात हे तेला बताओ, ओकर निवारण मैं करूं। हाँसे अर्जुन ह गा, "बेटा, हमर मन के नी चलत हे ते तोर चलही रे।" कइसे? कथे, "वो पुत्र का काम के पिताजी, जे अपन माता पिता के दुख के हरण नी करिस। का बात हे तेला बता।" सब बात ला बताइस गा। त अइसे, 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 अउ अइसे, अइसे, तान, अइसे, अइसे, अइसे किहिस गा। अर्जुन के बेटा अभिमन्यु कथे, "ओकरे बर फिकर करत गा, मैं जाहूं नागलोक," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मैं जाहूं नागलोक, वो हीरा कली, सोना कली, वो चांदी कली, ये तीनों झन ल मैं लानहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस हे, हाँ, तब तो अर्जुन ओला पोटार डारिस, "बेटा, नागलोक जाना कोई मामूली बात नहीं हो। मैं प्रतिज्ञा करत हों पिताजी, तोर पांव कसम हे, जब तक वो तीनों डांसा ल नी लानहूं, हाँ, त इहां पानी नी पीयों मैं ह," किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु प्रतिज्ञा कर दी, वो तीनों झन ल लाने बर। अर्जुन के हिम्मत नहीं होथे, तेकर बेटा ह जात। आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ददा के हिम्मत नहीं होथे, तिहां वो लइका ह तैयार होथे, हे नी? अउ सुभद्रा जानदारी, सुभद्रा कहे लगे, "ते कहां जाबे बेटा? बरोबर गांव ल नी घूमे हे, ते उहां जाबे रे नागलोक। ते कार फिकर करथस वो? मैं आ जाहूं," किहिस। कुंती ल कहे लगे, "दादी माँ, मैं जाहूं वो डांसर मन ल लाने बर।" अइसे कि नागलोक अब्बड़ धुरिहा हे बेटा, हे नी? अइसे किहिस हे, तब तो कहे लगे, "तोला जाना हे ना बेटा, त एक काम कर।" कइसे? "तोर बड़े माँ भानुमति कर जा।" हव, वो जब पहली पहली आय रहिस, त मोला बताय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इहां ले जाबे मद्र देश, हे नी? मद्र देश ले गंधार नरेश, गंधार ले जाबे त भंवरपुर, उंहचे ले भानुमति आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भंवरपुर ले नहाबे, बीच में नदिया हे, एक ठन बड़े जान मलाक्षर नाम के मछरी हे। हाँ, अब उही नदिया ल पार करके जाबे, तब नागलोक जाय के रद्दा मिलथे कथे बेटा। हाँ, अब आज तक कोई बीर गिस, त नदिया ल पार नी करे, उहां मछरी खा देथे वो। मलाक्षर नाम के मछरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये रद्दा ल ते पूछ ले जा, तोर बड़े दाई भानुमति कर, वो दुर्योधन के पत्नी, वो नागलोक ले वो आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भंवरपुर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही नदी ल पार करबे तहां नागलोक जाथे बेटा। उही करके बेटी हे, ओला पूछ ले ते किहिस ना, तब तो अभिमन्यु दुर्योधन के कक्ष म पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। गाव कहा, हे नी? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अभिमन्यु जाके भानुमती ल प्रणाम करत हे, "प्रणाम बड़े माँ।" कथे, "खुशी रह बेटा, कइसे आय अभिमन्यु?" कथे, "मैं नाग लोक जाय बर, हाँ, रद्दा पूछे ल आय हंव बड़े दाई।" कथे, "ते कहाँ जाबे बेटा, उहाँ बड़े-बड़े वीर गिन ते मन वापस नइ आय।" त रद्दा ल बता दे ना, वो पार देखे जाही। त इहाँ ले जाबे मद्र देश, मद्र देश ले जाबे गंधार, अउ गंधार ले मोर मइके चल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भंवरपुर, हाँ, उहेंचे ले आय हंव मैं। कइसे? अब भंवरपुर ले आगे बढ़बे त बड़े जान नदी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नदिया में एक मछरी बेटा, मलाक्षर मछरी। हाँ, जे डोंगा जाथे ते मन वापस नइ आय, मरीच जथे, खा देथे रे, अउ उहाँ कइसे पार करबे? कथे, "ई रद्दा हरे बड़े दाई?" कथे, "हाँ।" अब ले भगवान भरोसा बनही कि पाँव परी, अभिमन्यु आगे अउ निकालिस घोड़ा, सीखे पढ़े घोड़ा। हाँ, घोड़ा में जइसे बइठत हे, कमर में तलवार, तरकस में बान, धनुष धरे हे। अब बइठिस अभिमन्यु घोड़ा में नहीं, सुभद्रा रोत हे, "बेटा, मोर एक झन आँखी, एक ठन कान, ते कार जात होबे?" कहे लगे, "माँ, तोर आशीर्वाद रही ने त मैं विजय हो कहूँ।" कार फिकर करथस वो? गांडीवधारी अर्जुन, हाँ, मोर पिता हे, अउ भगवान के भांचा अंव मैं, अलवा जलवा नइ हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया के भांचा अंव। अइसे कि पाँव परिस कन्हैया के, अउ चले लग गे ददा, घोड़ा कुदात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु पड़पड़ पड़पड़ घोड़ा कुदात हे, चले लग गे ददा। तब गरगर गरगर चावना लागे भैया जी। पड़पड़ पड़पड़ दौड़ना लागे भैया। गरगर गरगर दौड़ना लागे भैया। ओ जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। ए जवाना लागे भैया, ए जवाना लागे भैया जी, पड़पड़ा पड़पड़ दौड़ना लागे भैया। गर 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 दौड़ना लागे भैया। पड़पड़ पड़पड़ दौड़ाते अभिमन्यु चले लगे मद्र देश। अब मद्र देश ले ऊंचे ले ओकर दादी माँ आय रहिसे माद्री ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पांडु के दू झन घरवाली, एक झन नाम के नाम कुंती, अउ एक झन के नाम माद्री। अब मद्र देश ले तो ओकर दादी माँ आय, उहाँ चाह पानी पी, अउ उहाँ ले घोड़ा दौड़ाइस नहीं, ते गांधार नरेश, त गांधार ले कोन आय? गांधारी, दुर्योधन के ओकर दई, वहू ओकर डोकरी दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, ये मजबूरी में होय हे इंकर बिहाव हा। गांधारी अउ वो अंधरा के, इमन दोकही दोकहा रिहिन। ता गांधारी अति सुंदरी, हे नी? कई लड़का मन मांगे ला आय, हलदान हो जाय, जइसे बरात आबो कहिके मउर ल बांधे, वो दूल्हा डउका मर जाय। नानमुन दोष हे। गांव के मन देखत रहय, आज बरात आही कहिके खबर आ जाय, बरात नइ आन, कइसे? वो दूल्हा अच्छा मर गे, वो काला बरात आही। एक ठन दूल्हा थोरे, वो कई झन दूल्हा मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जस वो गांधारी खाल, तस ये अंधरा खाल, धृष्टराज के। हे नी, दे देगा, रानी बनही बहिनी, भले अंधरा हे त अंधरा हे, एकरे हाथ में चाबी कुंची रही, दे देव कहे। अच्छा अच्छा लड़की मन वो अंधरा बर तय होय, हे नी, जइसे बरात आही कहत रहय, मर जाय गा दुल्ही। ये अंधरा मउर ल बांधे ओती दुल्ही मर जाय, खबर आ जाय, बरात झन आहू ददा, ये बरतिया मन टिंगटिंगात रहय, जाना हे बरात कहे, ओती ले खबर आ गे। जानहूं, काबर? वो तो दुल्हीच मर गे जी, वो काकर बर बरात आथे कही। एक ठन थोरे गा, कई घटना हो गे, उसने कई झन दुल्हा ल खा हे, उसने अंधरा कई झन दुल्ही ल खा हे। भीष्म पितामह अल्लर हो गे, ददा, ये अंधरा बर लड़की नहीं मिलत हे। त सुनिस गा, कहाँ? गांधार नरेश में एक झन लड़की हे। हाँ, उहचे पहुंच गे भीष्म पितामह। हाँ, स्वागत करिस। हाँ, अइसे अइसे बात हे महाराज, अउ तोर घर लड़की सुने हों तब आए हों। कथे मोर घर लड़की आए बर, लेकिन बताए बात बने होथे महाराज। कइसे? हाँ, मोर टूरी दोखही हे किहिस। कई झन लड़का मन फल दान करिन, जइसे बरात आही कथे, अउ बरात नहीं आए, ओकर मरे खबर आथे। अइसे किहिस गा। भीष्म पितामह कथे, बताए बात बने होथे, मोरो घर हे टूरा ते, वो अंधरा ह दोखहा हे किहिस। कइसे? ओकरो बर कई झन लड़की खोज डारे, लेकिन बरात जाबो कथन, ओती खबर आथे, झन आहू, दुल्ही मर गे कही। त जस तोर हाल तस मोर हाल। अब मैं जान सुन के मांगे ला आए हंव, त कइसे करबो? अब तहू असकटा गे, महू असकटा गे। तेकर ले ये दोनों झन के जोड़ देथन, मरही दोनों मरही, बनही त बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोड़े बर जोड़ दिन गांधारी अउ धृतराज के शादी ला। कइसे? लेकिन डर हो गे गा भीष्म पितामह ले, अंधरा काना ए, मर जही त गड़बड़ होही। तब व्यास नारायण कर पहुंच गे। व्यास नारायण ला कथे, महाराज, बात अइसे हे, दोनों झन ला जोड़ दे हों, तब बने बने निपटही? कथे, नी निपटे, एकर ले जादा दोखही हे वो। ये टूरा मउर बांधही अउ मरी जही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करे ल बनही? कथे, ले बरात निकलबे ना, त मोला बलाबे, मैं मउर बांधहूं अउ पांच कदम मैं आघू रेंगहूं, तहन बरात लेगबे। अब मैं नियम बताहूं, तइसे करबे, तहन दूल्हा नी मरे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे मउर बांधे के बेरा होइस ना, तब व्यास नारायण ला बलइस। व्यास नारायण मउर बांधिस अउ पांच कदम रेंग दिस। हाँ, ले अब बरात जा। अब वो महामृत्युंजय मंत्र के माला जाप करे लग गे। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। माला जाप करे लग गे महाकाल के। अउ कहे रहा, देख, भांवर पराबे तेला छह भांवर करवाबे, सात भांवर मत करवा। अउ सात करवाए त फेर भी कर रखी अंधरा किहिस। छह भांवर करवाबे अउ निकाल लेबे, अउ गांव बहिर में एको ठन डूमर के पेड़ मिलही ना, त छोकरी चला घुमा देबो मैं एके झन। हाँ, समझ जा तहन कट गे ओकर। जो अमंगल हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने करिन गा छह भांवर। हाँ, बरात पहुंचिस उहां, पहली बार बरात आहे बहिनी, नी दूल्हा मरी जाय, अइसे कहा। अब वो गांव बरात गे रहे, तहू मन कहा, पहली बार बरात आहे यार, पहिरे रहन तेला उतारन कही। हे नी? खुद से बरतिया घरतिया मन स्वागत करिन, छह भांवर ओला घुमाइस। हाँ, भीष्म पितामह कथे, बस हो गे, हो गे। त एक भांवर अउ बबा कथे, नी बने, हमर में छह भांवर होथे किहिस। अउ छह भांवर घुमाइस, गांव बहिर में आइस ना, त दुल्ही गांठ ल हेर दिस, अउ डूमर के पेड़ में जा घूमबे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही डूमर के पेड़ में एक भांवर घूमिस, तब वो अंधरा ह बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गांधार नरेश ह जानत रहा, हे नी? ए हस्तिनापुरी के मन अब्बड़, हाँ, जानकार हे ददा। अभिमन्यु पहुंच गे उहचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु पहुंचिस तब कहे लग गे, शकुनी के भाई मन रहय, शकुनी मन घलोक 100 भाई, सबले बड़े शकुनी हरे। हव, अउ 99 झन उहचे गांधार में। 100 भाई कीचक, त 100 भाई में सबले बड़े कीचक। कइसे? 100 भाई दुर्योधन, अउ 100 भाई में, हाँ, दुर्योधन बड़े, अउ तीनों के तीनों बड़े मन अइबी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शकुनी नंबर 1 के टोनहा, भांचे कहाइस हे। वो मैं नहीं रहे हूँ, ओकर अंगरी मंगरी टोर देते हूँ। वो नंबर 1 के टोनहा जी, मइनसे हाड़ा पासा बनाए रहा। कीचक, ओला जानतेच हो। कइसे? ओला कीचक के मारिस नहीं, वो छटकिस ते जोंक बन गे, पाखा म चटकिस ते हा ढेकना बन गे, अतक पन हरामी हुआ। वो मर के घलोक जियत हे अजरहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्योधन, अब ओला जानतेच हो, हे नी? जे महतारी असन भाभी के चीर हरण करिस, ओकर ले कोनो दुष्ट हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 100 भाई में ये तीनों झन बड़े ददा, 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, अउ 100 भाई में शकुनी बड़े, अउ तीनों के तीनों चिखला म गड़े रिहिन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, मद्र देश में चाय पानी पी, हाँ, आराम करी, अउ उहाँ ले चलिस गा घोड़ा दौड़ाई त भंवर फूल ह लंबा रहय ददा, अउ भंवर फूल ले कोन आ रहय? भानुमति, दुर्योधन के ओकर पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चलते चलते घोड़ा अतक बियाबान जंगल, चिरई करे चांव न कौआ करे कांव, बाघ भालू करत हांव हांव। अब पड़पड़ पड़पड़ घोड़ा दौड़ाते दौड़ाते घोड़ा अचल हो गे गा, नी सकिस दौड़े ल घोड़ा। कतक दौड़ही, मोटरसाइकिल चलत चलत इंजन ह गरम हो जथे नी। हाँ, ते कनी जुड़ान दे जी, धुआं देथे कथे। है नी? त अइसने घोड़ा घलो कथक हो गे। अभिमन्यु कथे, मोला जाना हे, जल्दी जाए बर हे, कइसे करंव? त घोड़ा ल उहिंचे छोड़ दिस, ले आराम कर, अब मैं वापस आहूं तब जाबो तोर संग। उहां ले पैदल यात्रा अभिमन्यु चले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रात के भंवरपुर के एक ठन धर्मशाला म रुकिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आधा रात के थोरे काकरो घर जही, है नी? धर्मशाला म शयन करे हे, होत बिहनिया अभिमन्यु खड़े होइस नी, त उ डहर ले एक झन डोकरा, एक झन डोकरी आत हे। कइसे? डोकरा के कंधिया में तीन गोड़ के पेलना अउ डोकरी के, है नी? हाँ, अउ ढेठू महा बड़ के झांपा अइसे, है नी? तक बड़ नी रथे वो झपोली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला धर के आत रहा, आत रहा तेला कहे लग गे, ए बाबा, आ, आ, अइसे किहिस गा। अउ आइस गा, वो तो भगवान के भांचा जी, अब्बड़ सुंदर। अभिमन्यु देख के कहे लग गे, काय बाबू, मोला नागलोक जाना हे, नागलोक। रद्दा ल बता देते। अइसे किहिस नहीं, वो डोकरी कथे, ते नानचन दिखत हस, कहाँ नागलोक जाबे गा? तोला जिए खाए ल नी भात हे, जा घर जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा घर जा। अइसे किहिस गा, कथे रद्दा ल बता देव दाई हो, है नी? रद्दा ल बता देते। अइसे किहिस तब कथे तो, तोर उमर अभी कहीं नी होय बाबू, बड़े बड़े गिर जाथे तो मछरी के मारे नी बांचे, ते नंदिया ल पार नी कर सकत, वह नागलोक जाबे। अइसे किहिस गा, त कइसे करूं? मोला जाना हे अउ रद्दा ल बता दे। अइसे किहिस, ओकर रूप ल देख के ये डोकरा मोहा गे रहा गा। तो भगवान बरोबर दिखत हे अभिमन्यु, भगवान के भांचा हे, है नी? कहे लग गे, हाँ, कोन गांव रथा? अइसे किहिस डोकरा ह ना, त मोला कथस बबा, कथे हव, हस्तिनापुरी, इंद्रप्रस्थ, पांचों पांडव के नाम सुने हा? कथे हाँ। पांचों पांडव के नाम सुने हा? कथे हव। हाँ, पांचों पांडव कथे अर्जुन तेकरे में बेटा हूँ किहिस गा, अउ अर्जुन के बेटा हूँ किहिस नहीं, तब तो डोकरी कथे अई, उही कौरू पांडव कथे तिहिचे त हमर राजा के ओकर बेटी ही गे हे का वो? अइसे कहाथे। हाँ, हाँ, भानुमति ल कथस ना? हव, वो मोर बड़े दाई हे, बड़े दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़े दाई हे, अब बड़े दाई हे किहिस तहान वो केवटिन डोकरी कथे अई, हमर ननद सन में वो भानुमति मितानिन बदे हे बबा, ते हमर भांचा अस भांचा। अइसे कहिके डोकरी धोकर के पांव परे लग गे का केवटिन डोकरी। वो भानुमति कथे तेकरे सन में मोर ननद ह मितानिन बदे, है नी? अउ ननद के मितानिन ननद हे, ओकर ते बेटा, त भांचा बबा कहिके पांव परिस, हाँ, धोकर के पांव परिस गा, हाँ, ते भगवान अस बबा, हमर बर आय हस ते ह कहिके अभिमन्यु कथे भगवान नी हों, हाँ, ममा, लेकिन भगवान के भांचा हरों किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तो मैं नहीं हूँ, लेकिन भगवान के भांचा हूँ। हाँ। अब मोला नाग लोक जाना हे ममा, अउ कइसनो करके मोला पार करवा दे उहाँ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, डोकरा कथे, भले मरो सरो भांचा, तोर बर डोंगा बनाहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त डोंगा बनाहूं त मछरी ल देखबे, तोर हिम्मत होही त तो बनाहूं डोंगा ला, नहाके बाद पहिली ओ मछरी ल समाप्त करे लाग। कथे, चल मोला देखाबे, चल। अइसे किहिस नी, त कहे लग गे। कइसे? ओ डोकरा ह रेंगत रहय, डोकरी कथे, ए मछरी देखइया नी हो, ए चारा लेगइया ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मरही त मरही, हमू मन मर जाबो वो। का सुंदर भांचा ए, काबर एला उहाँ फंसात हस? अउ ते नी जानस वो, चल की। तब बड़े जान डिलवा रहय, नदिया के तीर में गिन खाड़ में, तब देखइस गा अंगरी बतइस, इही नदिया ए भांचा, जेमे वो मलाक्षर नाम के मछरी हे। अइसने अंगरी बतात रहिस, ओतकी जुवार मछरी उफलइस गा, फक ले। हाँ, फक ले उफलइस ते डोकरा अइसे अंगरी सकले नी सकिस अइसे। त गा डर, अतका डर, अइसे बता रहा ते सकले नी सकिस। डोकरी अउ डोकरा एक तीर में खड़े हो गे। अभिमन्यु ल देखइस, वही दे भांचा किहिस हे, जब भगई भागिस अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाग के डिलवा म चघ गे, अउ डिलवा म चघ के चनचनात ले धनुष बान ताने हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा, वही दे, वही दे, अइसे किहिस गा। वो बगल में डोकरी रहय ते कथे, तोर भगवान ह त अंतर्ध्यान हो गे, कर ले। हमन ला चारा बनाए बर लाने रहिसे डोकरा, वो तो भाग गे। वो तो अइसे देखे के हिम्मत नी होय गा, मछरी ल देखिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भगवान कहत रहे त अंतर्ध्यान हो गे, डोकरा सकले नी सकिस। अब भई गे डोकरी, हमर 9 ले 10 पुर गे हे कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? कथे, चल, ई रूख में चघ जथन। हाँ, डोकरी अउ डोकरा साजा रूख रहय, तेमे चघ गे गा, अउ धरे हे खांधी ला, तब ले कांपत हे लद, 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 लद। वो तो बड़े जान मछरी हे। जइसे मछरी अइस नी, बान संधान करिस गा अभिमन्यु, वो तो कन्हैया के भांचा ए, वो गुरु ए कन्हैया ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, सावन भादो के बरसा सही बान बरसे लग गे।